आई दादा, अरे सरवा तोर इतना हिम्मत रे, सरवा तोर गटैया दबा के नु खत्म कर दे, कहानी खत्म कर दे तोर। हमार गटाई दबाई बा तुम, हमार नाम जाने ल, उजाड़ना नाम बा हमार, उजाड़ना, उजाड़ के रख दे। आई दादा रे सरवा पेटे मार देला सो, अब ना छोड़े तोरा के। आई दादा, ए लड़का सा, ई कैसन लड़ाई झगड़ा बा? कैसन लड़ाई झगड़ा बा? भगवा सैया से, भगवा सर। ना सरवा हमार पंचा ले ले बा 10 गो, अब वापस देते नहीं थे, आउ ना तो कहता कि ना देवता उखाड़ ले बा। 10 गो कंचा खाती लड़त हो सर, इतना मारी पीटा होता? भागा सैया से, भागा से, तो अपने जूता उतार के मारो। जब तक हमार 10 गो कंचा दी ना तब तक हम छोड़ब ना। ना मनबा तू, ना मनबा, उतारी जूता, मारब सर 10 जूता गिनब एगो, बुझात नहीं थे? भागा भागा यहाँ से। देबो हमार 10 गो कंचा कि लतियाई कस के? ना देव, जौन उखाड़े को ही उखाड़ लिया। हाँ जाइबो भाग के, कहाँ तक भगबो? कंचा तो हम वापस लेके रह। 10 गो कंचा खाती मारपीट करल जा रे, अकेले नहीं खेका, बेच के पट्टी खा गइल बाड़े, बूढ़ हो गइला ना। तू का बुझब 10 गो कंचा के कीमत? कंचा तो हम वो सरवा से वापस लेके रह, चाहे ओकर कपार फोड़े पड़ जाओ। अरे तो अगर हम मारी पीटा कर देख लेनी ना तो दोनों जना के मारब जूता जूता, पहले बता देता नहीं। बताओ सरवा, पट्टी पड़ता करत हूँ सर 10 गो कंचा खाती। कौन समाचार बा? ओही में एकदम घुसल बाड़ा, हैं? कौनो बढ़ियार खबर बा का? खबर बढ़ियार बा, मैटर छोट मोट मैटर के बड़का खबर छपल बा। का बा तनी हमरो को बतावा। 5 रुपया खातिर भइल मारी के पीटा, 3 जानी के कपार फाट गई, 2 जना हॉस्पिटल में भर्ती बानन। मतलब 5 रुपया खातिर 3 जानी के कपार फाट गई। मैटर का रहल हो? मैटर ई रहल 3 गोरा से गई ना बाइक से हवा भरवावे खातिर, दुकान वाला हवा भर देला स, ई सब कहत हो पैसा ना दियल जाए, बस वही पे हो गई। अब दुकान वाला रहल 2 गोरा से, उन्हीं के लगे रहे सामान उमान, मार के कपार फाड़ देला स, 2 जना में से हॉस्पिटल में भर्ती बा। एगो ठीक ठाक बात नहीं, कौन जमाना आ गइल बा भैया। 5 रुपया खातिर कपार फड़ुअल हो जाता, बतावा। 5 रुपया ना देना स, हॉस्पिटल में लंबा चौड़ा बिल दिया। और एगो चाय दे देबा गरमा गरम। अच्छा या तो हम घर में देता नहीं, लेकिन तू काहे गरमाइल बड़ा? बड़ा गुस्से में लगा ताड़ा। अरे क्या बताई, रास्ता में 2 गो लड़का से लड़त रहना स, मार मारी के पिट्टा होत रहे, पूछनी का मैटर बारे तो कहत हमार 10 गो कंचा ले ले बा, देते नहीं थे, ओही पे खूब उड़ा उड़ा के मारत रहला। इहो कोनो लड़े के बात बा? 10 गो कंचा खातिर मारी के पिट्टा होई? ये रह गइल बा। ए महाराजू तो छोट लड़का रहलो, ये सब कंचा खातिर लड़त रहलो, ये तो कौन बढ़ियार बात बा? है अखबार पढ़ा तब न पता चली का होता दुनिया में। कौन समाचार बा? 5 रुपया खातिर, खाली 5 रुपया खातिर 3 जानी के कपार फूट गए। कौना बात बा? हवा भरवाइल ना मोटरसाइकिल में, अब पैसा ना देत रहना, ओही पर 2 जना हॉस्पिटल में भर्ती बा। तेरी बतावा, ए लड़का सब कंचा खातिर लड़त रहना, हम कहीं की बढ़ियार बात हो गई होने सर। 5 रुपया खातिर 3 जानी कपार फूट गई, का जमाना आ गई बा यार। पियावा चाय पियावा, मूड फ्रेश होखो। बनता कड़क चाय नु तो थोड़ा टाइम लागी, बैठा तनी आराम से बैठा। बैठले बानी, बनावा एकदम से मलाई मार के दिया। अही दादा, रुक रे सावा, रुक भागत कहां बाड़े? घरे में घुस के मारब अगर हमार 10 गो कंचा ना मिलल तो। देखा सरवा सके, देखा ये दोनों रहना सर, अभी तक लड़ा था वहां। छोड़ा मर्दवा लड़े दा। लड़का सब हम कंचा खाती झगड़ा ना करिए तो और का करिए? हमनी के छोटा रहनी है सर, तो एगो कंचा खाती मारी पिट्टा हो जात रहल, एकर तो 10 गो कंचा ले बा। ठीक कहला भैया, ठीक कहला। हम हो के अपन बचपन याद आ गेल हो, बड़ा लड़ाई कइनी हम कंचा के चक्कर में। अरे हमरो के याद आवता हो, हमार पतंग सरवा छीन ले रहल एगो। बड़ा लड़ाई भइल हो, मार देनी सारे के नाके फूट गइल रहल। के कर नाक फोड़ देले रहल?
हाय का बैठल हूं हमार बगले में ये रहा ना पतंग छोड़ के लेके भागत रहा ना दौड़ा के मरनी है पहले एक लात गिर गई ना उसके बाद मरनी है नाके फूट गई का मतलब उतना पुरान बात के लेके बैठ गईला है बेइज्जत करी बका हमरा के ना बेइज्जत काहे कराए सब हम जो लिए बानी सामने के कैसन बेइज्जती बचपना के बात बा बचपना में तू रहला ना बड़ा फुटानी करत रहला केहू के सामान लेके भाग जात रहला हमार पतंग लेके भागला मार देनी नाक फूट गइल ओके बाद से तोहार फुटानी बंद हो गइल अब फिर बाद में हमहू तो मरले रहनी है तो के हैं वो भुला गइला का ना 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 याद बा वो बतिया यादे बा लेकिन हम मार के तोहार नाक फोड़ ले रहनी है ना तू हमार नाक थोड़े फोड़ पइले रहला ए मर्दवा बचपन में इतना फुटानी करत रहला तू पतंग छोड़ के लेके भाग जात रहला अब बचपन के तो बातें कुछ और होला ना हो सब केहू फुटानी करेला हम कहीं नहीं तो का कहीं नहीं तब काहे लड़का सब के पीछे पड़ल रहला कि कंचा खाती लड़त हम कंचा खाती अरे वो सब के तो बचपने ना बा वो सब फुटानी करत हम हाँ हाँ ठीक बा तू चाहिए देबो कि हम जाई कहीं और से पी ली बस होइए गइल बा दे तनी